राम राम बे सारी बाहणां नै, स्वागत है आप सबका मेरे एक और नए व्लॉग में। उम्मीद करां बे सारे ठीक होगे, हम भी भाई माँ बेटा ठीक ठाक हाँ। भाई चैनल पर जो नए आओ ना, चैनल नै सब्सक्राइब जरूर कर दिया करो और कमेंट जरूर करया करो। और सब्सक्राइब करना तो कती नहीं भूल्या करो, और सपोर्ट करना चाहो तो बे वीडियो नै आगे शेयर भी कर दिया करो, स्टेटस पर भी लगा लिया करो। तो बे यो टाइम था तड़के तड़क का, मन्नै हाँसी भी आवै है। कुर्सी लाकर रोटड़े पर चढ़ी थी, या श्याम जी की ध्वजा ल्या रही थी बेरी, या मन्नै टांगी ना थी, या रवि ल्याया था। मखा चल भाई ले चल, श्याम बाबा दिखा के मैं 16 दिन ल्या दे तो। मखा ल्या बेटा अपनी नै टांगांगे आज। उस दिन के पाछे थोड़ा ना टाइम सा ना लाग्या था। अर ये मूर्ति मार्ति कही है, मखा घर की साफ सफाई करके ना, मैं और भी ल्या रही हूँ। मखा साफ सफाई करके ना अर फेर टांगांगे मखा। बोल्या ठीक है। तो माँ फेर मखा या ध्वजा तो चलो या तो टांग दे। यो रवि के पापा नै आड़ै कपड़े का तार बांधण तै ही बणवाया था यो सरिया गाड के नै, पर आड़ै तार कदे बांध्या ए ना हमनै। इब मन्नै मुश्किल हो रही है, चढ़ तो गई भी उस ओटड़े पे, इब न्यू हो रही है उतरूँ क्यूकर, क्योंकि जब तो चढ़ गी री इस पे नीचे कूदूं तो ऊंचा ओटड़ा है, अर कुर्सी पे कूदी तो कुर्सी टूटेगी। पर देखो बेबे, मैं ऊँ डरण आली में तो हूँ नी, क्योंकि मैं न्यू सोच्या करूँ होगी जुण सी बण जाएगी। इब एक परे नै बोलै थी, मैं उसनै बोलण लागी। अर इब डर पूरा हो रहा है, बाकी न्यू डर न्यू कोनी पड़ जाएंगे, डर न्यू हो कदे आड़ै टूट ज्या पड़ के नै, न्यू कहेंगे के जरूरी थी तन्नै ये बकवाद करणी। पर बाकी बाजगी तान बेबे मेरी तो, उतर आई मैं। मयंक कै न्यू हो रही थी, माँ कदे पड़ जावै ना, मयंक बाटै न्यू देखै था कदे माँ का धमाका लाग्गै। अर ये बालक है ना, कैमरे नै हलावैं इतणा है बहुत घणा। आज कैमरा रवि नहीं, मयंक पकड़ रहा है, मयंक रवि तै भी घणा हलावै है। जब तो स्वाद कोनी इनके हाथ में कैमरा देण का। अर आज था ना संडे, इनका है ना टीवी देखण का चस्का लाग रहा था, हाँ हमने टीवी देखणा है माँ। अर मन्नै ला राखी थी ना मशीन, तड़के ही तड़क उठते ही ला दी थी। अर बेड बूड की हमने सारी चादर बदल दी थी, अर सारे घर में का मन्नै झाड़ू काढ दिया था उठ के ना मशीन लानते के साथ। बल्कि ने मेरे मशीन के कपड़े धोए गए थे, एक घाणी तो मन्नै पहला धो दी थी, दूसरी धोण नै हो रही थी या। मखा ल्या इसनै काढ द्यूँ एक बै जाके नै इस घाणी नै। अर या इस टब में भी मन्नै दरी बेर राखी थी, खाट पर मैं दरी बिछाया करूँ, जुकर चादर बिछावां ना तो वा बटली ना हो। घरां में भी खाट भी जरूरी है, गामां में तो बे खाट घणी जरूरी है। या दरी बेबे मेरी माँ नै बणवा के दी थी। मेरी माँ नै मेरे तै कई ए दरी दे राखी है बणवा के नै, ये बणवाई थी पर मेरी बेबे कै, इब न्यू मन्नै बेरा नहीं ये बणवाई पर बणवाई थी अक क्यूकर बणवाई थी। मेरी माँ मेरा गुद्दड़ भी बणवा के धर के जा रही, क्योंकि ना मन्नै गुद्दड़े बणाणे आते अर ना कुछ और। जब मेरा रवि रोए ना, जब मेरी माँ नै न्यारे गुदड़े दिए थे मेरे बणा के नै। अर यो छोरा देख कैमरे नै कितना हलावै है, मेरे भी इतना छो उठ रहा है। जाड़ मेरा धोरै होता ना, इसका दो चार रैपटे बड़ी आले मार द्यूँ है। देख इसके काम देख ले। अच्छा न्यू कैमरा कुण पकड़या करै? इन्नै न्यू लखण कोनी, कैमरे नै हलाया ना करै। कुण म्हारी वीडियो देखैगा अर किसनै मजा आवैगा न्यू वीडियो देखण में? मेरा ए सर चकराण लाग गया या वीडियो एडिटिंग करते करते, इतना कैमरा हला रखा है। अर गर्मियां में तो बेबे पा जा है जी दुखी, अर जाड्यां में आ जा है स्वाद, क्योंकि लिकड़ता ए घाम आ जा है। अर ऊँ देखे तो गर्मी अर जाडे सब एक सेम। मन्नै तो इसी आदत पड़गी बे खुले घर में रहण की। कदे मेरे ख्याल तै यो दे मन्नै I card ए मैं ही गेर रखा, मैं इतनी मेंटल हूँ। I card नहीं, रवि के गोज में कंचा थी, वे कंचा भी इस मशीन का मैं गल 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 बाजें थी। मैंने कहूँ के खड़का हो रहा है। ये जब कपड़े काढ़े ना, जब हाथ में आई वा कंचा, मखा या कंचा बाजे थी। अर रपिये करा कै बै इस फूल में फंस जा है, मशीन में करा कै बार काढूं। अर आदत मेरी भी खराब है, मन्नै न्यू बेरा तेरा बालक जितना कामल है, फेर भी इसकी गोजा में हाथ ना मारूं। जो गोज में हाथ मार लूं तो फिर रपिये रपिये रिखी कंचा कंचा पहला ही पा जा। एक बै तो इतनी करड़ी मशीन जाम हो रही थी, ना आगे ना आवै थी, ना पाछे ना जावै थी। रपिये फंस रहे थे खुले इसकी गोज में थे। अरे मैं इसनै खुले रपिये दिया ए ना करूँ कद्दे भी, जाए तो थोड़ी तान बाज रही है ना, जिसनै खुले रपिये मिल ले जाना। एक बार तो पाणी जिसमें के लिकड़या करै ना, उस पाइप में एक 5 का सिक्का, एक 2 का सिक्का अर एक 1 का सिक्का, तै मन्नू तै लाग रही अर रगड़ लाग लाग के उनके निशान भी मिटण न हो रहे थे। इसा काम करै हैं ये बालक। तो बे मेरा तो लाग्या करै देखो खुले बगड़ में ही जी। अर मन्नै तो मेरा बंद घर में तो मेरा जी घबराया करै। म्हारा घरां में जब मेरी माँ धोरै जाया करती ना, जुकर म्हारा सारा घर बंद है, मैं तो बाहर नै चली जा करती। मेरी माँ न्यू करती, आ जा ना बेटी भीतरे, मेरा जी ना लगता। मका मेरा भीतर ना लागता माँ, तेरा बाहर ना लागता। मेरी माँ भीतर रहा करती, क्यों उन्नै भीतर भीतर की आदत होगी थी। अपणा मेरी माँ तो भाई के करूँ, कई दिन होगे, माँ की भी घणी याद आवै है बे, पर कित तै ल्यावां। अर घाम देखो कितना करड़ा लिकड़ रहा है, अर 8 बजे ही। ऊँ तो स्वाद भी है खुले घर का, अर रेत माटी उठै तो दुख भी है बेबे। इब साफ सफाई करांगे ना, गूंदणी इतनी लाग रही म्हारे घर में, ये जो बेरा है ना गूंदणी के हो, ये जो माटी ल्याया करें कूणा में, नरी बणा राखी इननै म्हारे घर में, चुकरदे नै माटी ए माटी कर राखी है गूंदणियां नै। इब इतने कपड़े धोवेंगे ना, इतना मैं झाड़ू पोछा कर लूंगी और रोटी रह रही मेरी बनानी, इतना मैं खेत में चलांगे और पाणी की कैन ल्यावांगे, पाणी कोन्या रह रहा। देखो स्कूटी के बाद स्टार्ट हो जा है, के बाद ना हो जा है। स्कूटी के दोनों हालात हो रहे हैं। या काल जावेगी एजेंसी में, आज का दिन और है इसका, क्योंकि आज एतवार था ना। रवि आए, आज अपने खेत में चलांगे एक बार। तावड़ा उठा, आजा आजा, के देखा, आके देख लिए। आज चलांगे खेत में, आजा बेटा। आए माँ, एक्स्ट्रा तो होती होगी नहीं वो। देखूंगी, होगी, के रहेगा। ये तो होगी, कदे अपना के बना हुआ है? कौन हुआ है? हैं? कौन हुआ है मेरे फोन पे? कर दूं माँ बंद? ये हो गए बे म्हारे धान खराब है, देखो काले हो रहे हैं, ये कोने लिकड़े, ये देखो सूख गए, मैं काले पड़ गए धान कती। ये क्यों पाणी भरया था, लेकिन ये न्यू नाले कट गए, ये दिखते होंगे तुमने। अरे यो म्हारा आला किल्ला रह गया, म्हारा इस तै एक परला म्हारा वो बच गया, म्हारा वो लिकड़या, इस तै ऊपरला किल्ले रह गए, वह भी रह गए। बत्तख हांडै हड़ै थोड़ी नून आगे नै बड़कन अगर देखे तो ये हो गए खराब, ये कोन्या लिकड़ै। मशीन तै बेरा ना इनमें बड़ै के ना बड़ै, पर बड़न तै पहला ही ये खराब हो लिए, तो मशीन की तो बाट कोन्या इब इनमें। ओए पगलू, कति काले पड़ रहे हैं सारे धान, कोई फायदा नहीं इनमें। सब तो नकली गाम है, पाणी काढणा बस का नहीं इस गाम का। सिर्फ एक बड्डी मोटर धरणी थी। रवि, ट्रेला आवे, एक साइड हो ले, रोड पर तो नहीं खड़ी है घणी, उरे न हो ले बेटा। ये देखो भाई, खराब हो गए म्हारे धान, काले हो गए ये मैं, ये कोन्या लिकड़े, लिकड़ भी जावे हैं तो कोई फायदा भी कोन्या, क्यों ये देखो काले पड़ गए, यो पाणी भरया इतना। ये इस साइड आले तो कट भी गए, इस साइड आले तो लिकड़ गए जो बराबर में किला था म्हारे, पर ये म्हारे रह गए, काले पड़ गए। ये बहुत दिन पहला ही पड़ लिए थे काले, तो ये रीप तनु ला लो, खत्म में है ये कति। हाँ। हैं? के करया करे? और हाल के धान सुथरे, अपने इतने भूंडे। धान तो बढ़िया थे, इब ना लिकड़े तो भगवान के करे? भगवान की तो गलती है। भगवान की गलती क्यों है? भगवान ने तो बरसना था, बरस गया, काढणिया की गलती है। इब तू इनमें डले मार मार खेलैगा, डले मार मार खेलै है बावली बूच। देख, आ जा, इब अपने खेत में जांगे बेटा, ये पत्थर फिर सेध देंगे बांध दिया ने। चल ना। ये बे पहलड़े दिन शाम की क्लिप है। ये रवि ने देखो, शनिवार ने वाइट कपड़े लागे ना, काढ़ के दे नू बगा दे ये छोरा। कितनी ये बार समझा लूँ, मका बेटा सोले कपड़े काढ़या कर, ये ब्राउन है, बाकी दिन ब्राउन लाग्या करें। मका चल ये ठीक है, कल मैं संडे ने मशीन तो लागेगी। मका इन्हें कट्ठे करके ना और बाहर गेर आऊँ हूँ। और दिन हो रहा, छिप गया कति, ये देखो चांद लिकड़ रहा है, दिन लिया जा। इब मेरी रोटी सब्जी का टाइम हो रहा है, पर मखा भाई कपड़े कट्ठे कर दूँ। रवि अपने परले कमरे में टीवी देखे था और मैं आड़ै मशीन धोरै एक कपड़े कट्ठे कर दिया करूँ, वे भीतर ना राख्या करूँ। अर ये जोया हर का सामान धरया है, मैं न्यू कहूँ बेबे तम ले जाओ। अर देख ले कड़ै धर राखी है, जोया हर की राड है। वे बेरा ना ताते पाणी में नहावै है अक ना, या क्ले है, क्ले बोल्या करें जो। इस छोरे का कित की कोई चीज कित फंस जाओ, उड़ै छोड़ दे है उस चीज नै पड़ी नै। जरूरत इसनै चाह जा तो उस चीज नै ठा लेगा ना, कोई चीज कित पड़ी रहो, इसनै कोई मतलब कोन्या। इसके घर में चुकरदे नै न्यूए पड़ती हांडी जा हमारे में चीज। फेर मन्नै आज आलू की सब्जी बनाण के जी में थी, क्यों यो छोरा खावै है आलू कढ़ी दाल, उस तै न्यारी सब्जी। आलू में मैं कुछ और भी गेर दूँ ना, शिमला मिर्च यो नहीं खावै। बल्कि ये फली ली थी, मखा फली गेर दूंगी, सूखी सूखी सब्जी में खा लेगा। पर इसमें भी इसने वो एक काम करे, इस सब्जी में भी फली न्यारी काढ दी, न्यू बोल्या ये तो मिर्च है। एक प्याज पड़ेगा बे छोंक में, तो एक के प्याज ले लिया। नरा समझाया, मखा बेटा ये फली है, मिर्च कोन्या, मखा खा के तो देख ले, मिर्च में तो मुंह जलेगा, पर इतना अनाड़ी है, कहे तो कती नहीं खाओ, इनका मुंह नहीं लाया, आलू आलू छुटवा के न खाए पागल ने। लो फली आली सब्जी छोंक दी मैंने, आलू और फली। कितना सुथरा कलर आ रहा है। इस गाम में आड़ै हरा धनिया बेचण ना आता, ना तो फ्लेवर सा आ जा सब्जी में बढ़िया।